क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। तोरा पियावा के देखाई बाउगे, तोरा पियावा के देखाई बाउगे। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। आगे छोड़ दे मी साथ छौड़ी काका करे देबोगे, आगे छोड़ दे मी साथ छौड़ी काका करा देबोगे। आगे साथे वाला फोटुआ तोरा सैया के देखाइबोगे, आगे साथे वाला वीडियोआ तोरा पियावा के देखाइबोगे। बिना कहले छौड़ी तुम कैया में चला हानी गे, आगे बिना कहले छौड़ी तुम कैया में चला हानी गे। आगे साथे वाला फोटुआ तोरा सैया के देखाइबोगे, आगे साथे वाला वीडियोआ तोरा पियावा के देखाइबोगे, तोरा पियावा के देखाइबोगे, तोरा पियावा के देखाइबोगे। साथे वाला वीडियोआ तोरा पियावा के देखाइबोगे, तोरा पियावा के देखाइबोगे। कुमारे में छौड़ी बहुते खिलनी हमरा से खेला गे, आगे खोजा हानि छौड़ी तू लाभ वाला डोजा गे, लाभ वाला डोजा गे। कुमारे में छौड़ी बहुते खिलनी हमरा से खेला गे, आगे खोजा हानि छौड़ी तू लाभ वाला डोजा गे, डोजा गे। एक चढ़ाली जावनिया के तोरा गर्मी झाराली गे, आगे चढ़ाली जावनिया के तोरा गर्मी झाराली गे। आगे साथे वाला फोटुआ तोरा सैया के देखाइबोगे, आगे साथे वाला वीडियोआ तोरा पियावा के देखाइबोगे, तोरा पियावा के देखाइबोगे, तोरा पियावा के देखाइबोगे। साथे वाला वीडियोआ तोरा पियावा के देखाइबोगे। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। आगे सोनू आंसू परवा के छौड़ी दिलवा तोड़ी जाइनी गे, आगे शादिया के बाद छौड़ी हमरा भूली जाइनी गे, हमरा भूली जाइनी गे। आगे सोनू आ रौशनवा के छौड़ी दिलवा तोड़ी जाइनी गे, आगे शादिया के बाद छौड़ी हमरा भूली जाइनी गे। आगे साच साचा बतिया तोर बाला मुआ से बताइबोगे, आगे साच साचा बतिया तोर बाला मुआ से बताइबोगे। आगे साथे वाला फोटुआ तोरा सैया के देखाइबोगे, आगे साथे वाला वीडियोआ तोरा पियावा के देखाइबोगे। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।